ये बैसाखू, उठ ना रे बेटा, एक गिलास पानी तो दे दे रे। ये दाई ह सोवन घलोक नइ दे यार। हाँ दाई, आवत हँव। ले दाई पानी। हाँ बेटा। एक कन खेत डहर जा तो बेटा, गरवा गाय मन अब्बड़ जावत हे कहिथे रे, चना ल अब्बड़ खावत हे, एक कन घूम के आ जाबे जा। ते हमेशा मिल कहिथस दाई, छोटू टुरा ल नइ कहस वो? वो तो मंदवाहा हो गे रे, जानत हस तभो ल कहिथस ते ह। गली गली पी के घूमत हे, काय करही? ले जात हँव दाई। आज मैं बांटा लेके रहूं, चाहे कखरो जान क्यों न लेना पड़े। आज मोला बांटा चाही त चाही। ददा, ए ददा, दाई ओ, ए भौजी निकलो ना वो। आज मोला बांटा चाही त चाही। आज लेके रहूं। कहाँ मर गे सब, निकलो। का होगे गा, का होगे? देख कतेक दारू पी के आहे तोर छोटे बेटा ह। साले पूरा मंदवाहा बन गे हे। मोला बांटा चाही त चाही। सब पैसा ला भैया ह भौजी के अकाउंट में डालत हे, बारी के बखरी के। मैं कुछ नइ जानों, आज मोला बांटा चाही त चाही। पी के आथस अउ झगरा मताथस अउ बांटा मांगथस, का के बांटा दिही तोला रे? मोला पूरा खेती खार, घर कुरिया भौजी ह पूरा अकाउंट में अपन में जमा करवा लेत पूरा पैसा ला, अउ साले मोर एक पौवा बर पूर्ति नइ होवत हे। मैं कहाँ कहाँ ले जुगाड़ करत हे, मैं जानहूँ। मोला आज बांटा चाही त चाही। मैं अपन शादी ला मैं खुदे कर लूहूँ, तुमन मोला बांटा देव त देव। तोला कोन दिही लइका रे, मंदवाहा आदमी ला? तेहा गाँव घर में पी खा के इसने गाली गलौज करथस, मार पीट, झगड़ा झंझट, कोन दिही लइका रे बदमाश आदमी ला? पिए खाय ल छोड़, सुधर, अउ बांटा मांगत हस। तेहा जेन गाँव में जाबे, उहाँ झन दे लइका, बज्र दरवाहा हे किही रे, समझे कर तेहा पीना खाना ल छोड़, एकदम मंदू बन गे हस। मेरे को डौकी के कमी नहीं है दाई। वाह रे बाबू, ते कब सुधरबे रे? एक से सेक डौकी है दाई। वाह रे टूरा। ते भैया ला बुला, मोला बांटा चाही त चाही आज। कहाँ के सारी है? कहाँ गए? ले, बे। देख ददा, एला समझा दे भैया, मोला चुपचाप बांटा दे दे, मोला ककरो से झगड़ा झंझट नहीं करना है, बस मोला बांटा दे दे। मैं घर दुआर खेती खार ला देखत हूँ, घर ला चलात हूँ अतेक बड़, अउ ये साले पी के गली गली घूमत हे, अउ बांटा मांगथे साले ह, हैं, झगड़ा झंझट करके बदनामी लाथे घर में, अउ बांटा मांगत हस मोला बे, हैं, नहीं देन जा बांटा। त तोला बांटा चाहिए ना रे, जा तिही चार झन सियान ला बुला के लाबे, तोल देबो बांटा। ये टूरा के मारे ना पूरा हरदास हो गया साले ला। तोला बांटा देवा देबो रे, वहाँ तक ठीक है, लेकिन ते अतेक पिए काबर हस रे? ले जा, ते हमन सुबह आवत हन, तोर दाई ददा ल चेता देबे, ठीक है? पंचू, ये पंचू, कहाँ हस गा? काय गा भैया? तोर बेटा ललित ह काली जुवार हमर घर पी के आय रिहिस हे, मोला बांटा देवा देव गा, बांटा कहत रिहिस, तेकर सेती। हाँ रे भैया, का बात हे ते? अब उहीच ह बताही गा, बुलाव ओला। कहाँ हस रे ललित? आ एती। हाँ दादा, का हे गा? इहीच मेर हों। बोलो का हे? ये टूरा कैसे मांगत हे? हमर के खेत में नहीं लगे हे तो 5 एकड़ अपन मांगत हे, अउ 2 एकड़ अउ रोड ऊपर जो हवे, 2 एकड़ सेमे के बोर वाले हिस्सा मोरे, इधर परछे रोड डहर के हे, अउ पाछू डहर भैया के। तुमन इसने गाँव गाँव करत रहो तो थोड़े बनही, हिसाब से काम लो, हिसाब से। गाँव गाँव मत रहो, चुपचाप रहो। त एकर शादी वादी नहीं होहे, तेकर बर तो निकाले लगही ना भाई, बने तो कहाथे बिचारा ह, ओतना तो करे लगहीच। 1 एकड़ के पैसा तो ओतना लगहीच एकर शादी में, त 3 एकड़ तो होना चाहिए एकर। देखो गा, हम गलत नहीं बांटन। ये बात मत आए कि चार झन सियान मन आए रिहिस गा गाँव के, गलत सलत कैसे कैसे बांट दिस अउ चल दिस। हम सब ला बरोबर करबो, का ओकरो बर बड़े भाई बर घलोक जेठाही निकालबो। अइ ह 5 एकड़ में 3 एकड़ मांगत हे, चल ठीक हे, एकरो शादी बर बिहाव नहीं होहे, तो सब देबो भाई यहू ला आघू पीछू देख के। देखो गा सियान हो, ये मन तो दोनों भाई जमीन मन ला बांटत हे, त हमर डोकरी डोकरा के का होही, हैं? त दाई ददा मन ह बड़े भैया जगह नहीं रही का? जैसे गांव में होवत आवत हे, तुहरो बिसाल जमाबो, जमीन देवाबो या तो दाना पानी देही भाई, ऐसे थोड़े होही। वो तुहरो बेवसाय जमाबो दाई, टेंशन मत ले वो। काबर एक एक झन ऊपर बोझ ला डालबो रे? हैं? दोनों झन ओकर बेटा हो, दोनों झन बांटा हिस्सा लेत हो, हैं? तो दोनों झन ओकर बोझा पीढ़ा ल उठाहू भाई, दाई ददा के। काबर एके झन ऊपर डालबो? देखो अपन हिसाब से। ले ठीक हे, ददा ह बड़े भैया जगह रही अउ दाई ह मोर जगह रही। ते ह हमर जांवर जोड़ी ला बुढ़त काल में अलग करावत हस रे। हैं? एकरे सेती तोला 9 महीना ले पाले हंव। हैं? इही दिन देखे ल पड़ही कहिके, कइसे रे? ते ह खेती खार, ते खेती खार, ते दाई ददा ल घलोक अलग करत हस रे। तोर अतेक आँखी कान मुंदा गे हे। हैं? बुढ़त काल में हमर जांवर जोड़ी ल ते अलग करत हस। त देखो सियान हो, मोर एक ठन बात ला सुन लो। ये जइसे बोलही वइसे करे बर मैं तैयार हंव। बस एक ठन मोर बात ला मान जाए हा। हव दाई, काबर नी मानही वो, मानही। त सियान हो, मैं 9 महीना ले पेट में रखे रहे हंव, सरी काम बूता ला करत रहे हंव, त जब पैदा लिस ये हा, त 3 किलो के रिहिस। त उसने ये हा 2 किलो के पखरा ला अपन पेट में बांध के 9 महीना ले रखे हा। त देखथों, अउ पूरा जमीन ला जइसे बोलही वइसे एकर पूरा नामे में कर दूँ। बस वइसने करके दिखाए, तब पता चलही दाई ददा के दुख अउ परेशान कतना होथे। देख बेटा, तोर दाई ह तोला 9 महीना ले पेट में रखिस, अउ जब ते पैदा हो हस, त ते ह 3 किलो के रहेस। त तोला जइसे तोर दाई बोलत हे, 2 किलो के पखरा ल रख बोलत हे, अउ 9 महीना तक वइसने रखे रहिबे, त ते जतना जमीन जायदाद बोलत हस, ओला पूरा तोर नाम करही बोलत। मंजूर हे त बता भाई, हमन फैसला ला करबो अभी। हाव, हाव, मैं करे बर तैयार हंव। साले पूरा जमीन जायदाद मोरे नाम होही रे। हाव सियान, मैं करे बर तैयार हंव। ले रे भाई, तोरो ला देख लेथन गा, ओकर बाद होही फैसला 9 महीना बाद। हाँ, हाँ, पेट एकदम पिरात हे यार। हाँ, हाँ, कितना तकलीफ होथे यार, पेट एकदम पिरात हे। हाँ, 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 मोर से नहीं होय दादा, मैं मर जाहूँ मैं, हाँ। मोला नहीं चाहिए बांटा उटा, मैं काली सियान मन ला जाके बोल दूँ, मैं नहीं चाहूँ दादा बांटा वाटा, मोला नहीं चाहिए अइसन बांटा, मैं मर जाहूँ अइसन में। मोला नहीं चाहिए भैया हो बांटा वाटा, मैं घरे में कमाहूँ दादा, घरे में खाहूँ, मोला नहीं चाहिए बांटा। देखे बेटा, अकेला में कतना दुख तकलीफ होथे, तेकर सेती दाई ददा ला समझो रे, बड़े मन के बात ला मानो, का बोलथे ते। त तुमन ला समझ नहीं आए हो, बांटा बांटा कहिथो। त आज के बाद ते अइसन गलती मत करबे अउ दारू मउहा ला छोड़। अउ भैया भाभी के साथ दे खेती किसानी में, त बने धूमधाम से बर बिहाव करही, बढ़िया घर में रहू, हैं? मस्त सुखी परिवार रहो ना भाई, का बांटा बांटा। देखे कतना दुख तकलीफ होथे, ते सेती दाई ददा के बात ला मानो रे कहिथे। त ले गा पंचू, हमन ला बिदा देव भाई, तोर लइका सुधर गे, सबक मिल गे ओला, त हमन ला चलथन अब, है ना? त बढ़िया सुखी कमाओ खाओ अउ अच्छा से रहो। त वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, त वीडियो ला लाइक कर दो अउ चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ बेल आइकन के घंटी ला जोर से दबा दो।